तेरे बाबू ने छोरी देखी है, तू देख ले। ठीक है भाई। तो गया माँ, फिर बार बार में वाए बात क्यों छेड़ो तुम? भाई, नाटे तो काम चल जाए, हैं? तो छोट ना कर दे बाबू, मैं नाटू हूँ? बावली बात नहीं करया कर दे, रिश्तेदार के कहेंगे, के गाम गवांड कहेगा, अर बड्डा छोड़ दिया और छोटा रिश्ता ले लिया, हैं? इबे के बिगड़ गया बेटा? उन बातां ने 2 साल हो गए, अगली तो अपना घर बसाई बैठी होगी, और तू कद ताईं नू रह, नू बता मन्ने, बढ़िया घर का रिश्ता उसे, हैं? और बेटा देख ले। बाबू, मैं तो 10 बार बुझा, तो 10 बार ही नाटूंगा। यो कोन मानना जी, मैं किमे कर ल्यो चाहे। पहले यहाँ भर लूंगा नहीं तो मैं। अर मैं नू कहना हूँ, छोड़ना मत करो, जब तो तुम कहो मेरे तै, मैं तो कहूँ ना ब्याह ल्यो। तू तो कहवे है, समाज के कहवेगा हमने, उन्हें के जवाब देंगे? अक बड़ला राख के छोटला ब्याह लिया। समाज तै के लेना देना माँ तन्ने? अरे समाज भी सै, के जवाब देवां? सारे रिश्तेदार टोके सै। भाई, समाज की भी जरूरत पड़े रे। 24 घंटे बैठना उठना, हैं? 24 घंटे जिगरा रखना अगले। कितना का आदमी हटे पीछे, नू बता। अब तेरे मामा ने के जवाब दूँ भाई मैं? बढ़िया बालक देख्या उसने, पढ़ी लिखी छोरी सै और अच्छा खानदान सै। बेटा देख, मेरी इज्जत का देख ले, तेरे हाथ जोड़ूं मैं, सुन गया? और के करूँ तो बता, आखिरी में हाथ जोड़ने पड़ेंगे भाई, हैं? ठीक सै, देख लो तो ना मानो, कर लो जो तुमने पसंद है बाबू। पसंद आओगा बालक जब भी करांगे। ना तो नगल लेना करने। इन गल्ला लेके चलांगे, इसका भी तो पसंद होनी चाहिए। माँ, थारा जो पसंद है, मैं नाटदा कोनी, वह पसंद है मेरा। और तेरे मामा ने रिश्ता बढ़िया देखा भाई। यो कोनी मानना। कोई बात ना, मान गया। और के करूँ, मन्ने हाथ जोड़ने पड़े आखिरी में। तो न्यू हाथ जोड़ना तो इसकी बिना मर्जी तो ब्याह नहीं करना है तो। जब हाँ भर लिया अगले ने, तू किसी बात करने लाग रही सै? जब कहेगा बाबू कर लो जो बालक ठीक हो। ठीक सै, तो तुम फोन कर लियो मेरे भाई धोरे। कर लूंगा मैं फोन और आज बातें कर लूंगा। हाँ। और देखने चाल पड़ांगे फिर। ठीक सै। ठीक सै। के करे है रे? फोन चलाऊं माँ। फोन चलाने तो काम चल जाएगा? चल रहा है अभी तो। चल रहा है। न्यू कहूँ थी, भाई खातर छोरी देखण जावां हम। देख ल्यो फिर, मैं क्या करूँ? अरे दो सै बाणे। इबे मैं कोन करूँ कमांदा धमांदा कोनी। मैं कोन करूँ बोल्या कमांदा धमांदा कोनी। यो कोई बात सै के? बड़ना कर दे बे, मैं काम लाग जाऊँ, आपे करवा लूंगा। बड़ला का तो कराएंगे। मैं न्यू चाहूँ सूं, एक खर्चे में दो खर्चे लिकड़ जा। तेरे के दिक्कत सै? माँ, भाई भाई का कर द्यो, मैं ना कमांदा, ना कुछ करदा, मेरा कोई फायदा कोनी वे करण का। अरे अपने क्या की कमी सै, नू बता दे तू। के दो रोटियां में उसके किमे घणा घाटा पड़ जाएगा अपने? उसे कर द्यो माँ, मेरे बस की बात कोनी। वो तो कराएंगे। ठीक सै फिर। तेरे बाबू ने भी दे दिए तो जवाब। दे दियो वहाँ पे। हाँ, ठीक सै। आ गई के? हाँ। कित गई थी? उनका गीता में गई थी पड़ोस में। अच्छा। ठीक सै ले। क्यों टेंशन बैठे हो तो, के बात? टेंशन तो के है भाई, महीने भीतर ब्याह आ गया है। नू सोचू था, सोना तो बहुत महंगा हो रहा है। 1 लाख और 19 हजार रुपये है। यार, के नाम बता, टूम तो बनवानी ही पड़ेगी। मैंने बता, दो तीन टूम तेरे वाली हम दे दे एक बार। ये बात तंग हो रहा था ना बेरा है। वो एक घाल दे नुक की न्यू, भारी। नुके नुका निकाल लिया करते। क्या तै? ना, ना, ना। आजकल नए मॉडल चल रहे हैं, नई चीज चल रही है आजकल। सही कहा, नए बालकां नई बात। ये वो छोटली ने कहा भाई, नुका तो किमे कमाई आओ, किमे तो दिया कर बाबू ताई, हैं? ठीक सै। तेरे ताई दे के नहीं किमे? किमे कोन देंदा, इब तो नु कहा मेरा खर्चा कोन चलता, नहीं इतने मिले हमने तो। भाई नु कहा करे, कंधा ते कंधा मिलाई काम दे, हम तो बात बनेगी, नु कोन चले गाड़ी। एक तो वह है ना मेरी गलसरी सै, उन्हों तुड़वा ल्यो। उसका के बनवाओगे, बनवा लियो। कान आली वो बुजली सै, वो भी ले जाओ। वो बाली बुली झुमकी झामकी आज के फैशन की चल रही है ना, वो बनवा दो। पर जेब तो वह चल जाएंगी, दुआ दियो। ना, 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 जो तेरे हिसाब का है ना, वो तू राख ले। अच्छा। सुन गई? हाँ। और जो गलसरी होगी एक तो। एक दो और मोटे आइटम है। तेरा वो कड़ा कित है? धरया है। हाँ, बस तो फिर किमे धोरे पीसे पड़े हैं। और भाई किमे वो मिला मिलो की 5-7 तोला तो करना ही पड़ेगा। ठीक हो। है कि नहीं? टेंट, टेंट सारा लगवाई, सारा कर दिया। करवाया, सारा काम करवाया। खाली बस यो टूम टूम वाला रह रहा है, लत्ते कपड़ा रह रहा है। लत्ता कपड़ा थारी भाण आ जा है, मैं ले आऊंगी। भाई, वो तो लेना तो पड़ेगा। बेबे ने बुला लूंगा और न्यू करिए, एक पड़ोस में ही सै ना पंडत के, बहुत स्याणी लुगाई सै। इसने ले जाऊं। हाँ, इन्हें ले जाइए। ठीक है। साड़ी ले आऊं, लहंगा चुन्नी ले आऊं। हाँ, वो तो जो भी होया करे भाई। ब्याह शादी में भाई लहंगा चुन्नी हो गया, और चीज होगी, कम से कम पाँच तो ले जानी पड़ेंगी शुरू कोई ना। काम। ठीक सै ना? हाँ, पाँच बरी की हो हैं। हाँ, कुलदीप ठीक रहे, उदास तो होना नहीं। मन्ने तो सही तो लगदा भी कोनी है छोरा, न्यू ए रह सारी बार। तो हम तेरे की रौनक कोनी छोरा पर। मैं समझूं उसकी बात ने। वो उस टाइम छोरी साफ नाट गई, घर आळां के दबाव में आ गई वा। ना तो टेंशन कोनी थी, ब्याह ल्यावां, सुथरी बतावै था। चलो कोई बात नहीं, तो न्यू कह संजोग तो भगवान लिखे भाई, किसी के बस की बात नहीं। सही कहो। ठीक सै ना? ले दूं के फिर वो, तम ना जाओगे के? मैं जाऊंगा, इतने काढ दे संजोग। ठीक सै। ठीक सै ना? ठीक सै। हाँ, और यो काम भी करणा ही करणा। सूचना तू टेंट लाओ, उड़ै खसम तेरे तै बता दे दीप, छोटा मोटा काम करवा ले जाके। भाई, काम तो करा दूंगा, लेकिन एक बात बता, तू बोला प्रिया गेला ब्याह करूंगा, फिर क्या मान गया, उसे गेला कर रहा है? अरे उसका तो हो लिया ब्याह भाई, 2 साल हो गए, कौन बाट देखा आजकल, तन्ने बेरा। अरे के तो लिया भाई, काल परसों तो का भाई मिला था मन्ने कॉलेज में, नाट रहा था वो तो। मिला बाबू, तन्ने 2 साल हो गए ब्याह ने भी। ना ना भाई, पर किमें ब्याह करया ना उसने, मैं भी न्यू सोचा तू उसे गेल ब्याह कर। अरे कदे झूठ बोल दियो। अरे मन्ने बेरा यार, मुगत भाई मेरा दोस्त तो है। कित चाल्या? रे फोन पड़ेंगे। कोन्या पड़ा, म्हारा रोज का काम। मैं बाजार में जाके आऊँ। बाजार में? हाँ, काम सै। एक तो वो रमेश का साड़ी और सूट धरे, वो ठा ल्या सारे। और दूसरी बात है, ये ढंग तै रिक्शा में नहीं घेर लिया म्हारा नवा। घणे थे, कुछ झोले धरे है, सारे खोल ले आए हम कल। बता। मैं न्यू कहूँ, एक तो यार दाढ़ी कटवा ले, ब्याह के 4-5 दिन रह गए हैं, घणे दिन कोन रह रहे यार, वो तेल ताल चढ़ाया करो, लहसुन भी करणा सै। फिर दाढ़ी के नाटेगी ब्याह ना? हाँ, नाटेगी। के नाटेगी? अक भाई दाढ़ी होण दे, ब्याह कोनी होवे। थोड़ी छोटी करवाया बेटा, हैं? ठीक सै माँ। और के, दे अच्छा लगेगा मेरा बेटा, देख। किम्मे कोनी सही है दाढ़ी तो। हम मानना कोनी, तू इसका मतलब मेरा है ना। दाढ़ी और गाड़ी बड़ी होनी चाहिए, छोटी नहीं होनी चाहिए। और मेरा बेटा। और क्यों सामान लेना? सामान तो मैं फोन कर दूंगी फिर तेरे। बता दिए। दाढ़ी जरूर कटवा के आओगा। या ना पहले कटवाऊं माँ। हाँ, बता दी सै तेरे ते। सुनो, कदे। के है भाई यो? हैं? ब्याह कर लिया बाबू हमने। ब्याह कर लिया? तेरा दिमाग किधर जा रहा है? अरे ब्याह के तो 3 दिन रह रहे हैं बे। किसके ब्याह के 3 दिन रह रहे हैं? इसके रह रहे हैं। तो बाबू फिर तन्ने मेरे तै झूठ क्यों कही? अगर 2 साल हो गए तो बसाए बैठी अपना, तू क्यों ना बसांदा? तो मन्ने के बेरा था इसका ब्याह कोनी करया है, 2 साल तक न्यू ही बिठा रखी थी के? बाबू, मन्ने ना बेरा था कि इनका रिश्ता कर राख्या है और 3 दिन बाद ब्याह है, ना इनने मेरे तै बताई, ना मैं कदे ना करती यो काम। तो तन्ने बताई क्यों ना भाई? तो मन्ने तो आज बेरा पाट्या, सुनील मिल गया राम, उसने बताई मेरे तै उसका ब्याह ना हो रहा। पर आपने या तो बतानी चाहिए थी मेरे तै कि मेरा रिश्ता कर राख्या कर क्या तो ना। रिश्ता कर राख्या, ब्याह थोड़ी कर लिया मैंने। तो एक के बात है। एक बात किस तरह है? ठीक है माँ बाबू, ये किस तो बेटा हम जवाब के देवांगे, नू तो बता दे। या दो, छोरा लव मैरिज कर ली। अच्छा। और किते कर लो। अरे तन्ने तो कह दी, जरा सी लागी, हम के जवाब देवांगे, लोग के कहेंगे? ए बेशरम, तन्ने मेरा पीहर भी छुटवा दिया। यो रिश्ता तेरे मामा ने करवाया था, उसने के जवाब दूंगी मैं इबे? यो के जवाब देगा, हैं? सही इसमें जवाब, इन्हें तो म्हारी माटी पीटनी थी, बात पीट। तो बाबू, थमने बेरा था ना, अगर मैं इससे ब्याह करना चाहूँ। फिर या नाटी क्यों थी जिदे? इब के मन में आ गई इसके तेरे गेला ब्याह करण की? ये घर के नाटे थे और थम नाटे थे, या जब भी ना नाटी, झूठ भी क्यों बोलो हो? तो म्हारा तो मरणा हो गया बेटा, हम कौन से कुआं में पड़ा, नू बता दे। कितने भी ना पड़ी बाबू, ठीक सै, इबे 3 दिन रह रहे हैं, अगले कहते छोरा देख के ब्याह कर देंगे। ये समाज के कहेगा? समाज तो ना करूंगा तो भी कहेगा, करूंगा तो भी कहेगा, दोनों बोल कहनी है। ठीक सै, ले जा भीतर ने, देखी जाए किम बनेगी वा। उन्हें बेरा है, गाम राम की पंचायत जुड़ेगी, उसमें सर नीचा करवाओगा मेरा। करम फोड़ दिए टिंगर ने तो। आपने गलत करया यो, मेरे तै बतानी चाहिए थी आपने कि घरक्यां ने ब्याह टेक राख्या है। फिर के हो जावां? के हो जावां मतलब? तन्ने बता दिया तो के हो जावां, वो बता दे मन्ने। इब आप नू देखो, इनकी भी इज्जत खराब हुई है, अगले की भी इज्जत खराब हुई, जबकि अगले की तो कोई गलती भी कोनी। अच्छा, इनने बता दूंगा, फिर ब्याह करने दें धरती? तो टाल हो जाती, कोई बात ना, 2 साल तो भी सब्र कर राख्या था मन्ने तो, के जरूरी था? कोई नहीं, जो होना था हो गया, के फायदा इन बातां का। और सबकी नजर में मैं गलत होगी। जबकि मन्ने किसे बात का ना बेरा था। जब मैं ब्याह कर लियूंगा ना, फिर मैं गलत हो जाऊंगा, फिर तू रोंदी फिरै पूरी जिंदगी। मैं कहूंगा, देख मैं तेरी कुंवारी, इसने ब्याह कर लिया। पर मन्ने तो न्यू भी ना बेरा था इब तक आपका ब्याह होया भी है कि ना। तो मन्ने भी ना बेरा था। तो यही सोच के सबर करया था कि आपने ब्याह कर लिया। मन्ने भी यही सोच के सबर करया था। बाबू ने 2 साल हो गए, उसने बसा लिया, तू कुत्ते बैठा रहेगा। ठीक है। के तो जवाब देंगे। अरे ब्याह पाछे हो जाऊंगा ऐसा काम फिर। किसा काम? मान ले पाछे बेरा पाटा तेरा ब्याह ना, पाछे ब्याह कर लिया फिर। ये तो ब्याह है ना मेरा, बता अगली और किते भी हो सके है। फिर भी सही कोन करया यो। मैं किसे तै परिवार में ढंग तै नहीं बोल पाऊंगी, ना मेरे तै कोई ढंग तै बोलेगा। चल फिर घरां छोड़ आऊं उल्टी तन्ने, के बात? ये बोलना पाट्या। तो ये कोई खेल थोड़ी है। खेल थोड़ी। दो बात कह दी तो चाल घरां छोड़ आऊं तन्ने। तो फिर तू जिस तरह जा उस तरह हो जाएगा। ठीक है, हो गया, एक तो जो होना था। ये बात मैं कहने लग रहा हूँ, क्यों ना मैंने करने लग रही खामखा की। तो तुम इस तरीके से क्यों बात कर रहे हो? आराम से तो बात कर लो। ये बात तो मन्ने तो छेड़ी ही कोनी। घर के मेरे बिरच रहे हैं, ब्याह मैं नहीं कर रहा, छाती तू भर रही। तन्ने तो खुश होना चाहिए, चल ब्याह हो गया तेरा। किसी बात करे, पार्टी दे दे, पार्टी नै को नाटै के। अचाणचक ब्याह करया यार तन्ने बेरा। हाँ, पार्टी दूंगा तन्ने। किससे बात करे है हरामजादा? हैं? अरे, तन्ने शर्म नहीं आई थोड़ी बहुत? हैं? तन्ने शर्म नहीं आई के? हैं? ये बात हो गई बाबू। बाप की इज्जत माटी में मिला गी। न्यू कह, के हो गया? जी तो इसा करे, तन्ने जान तै मार दूंगा। सुन गया? हाँ, लोग बेरा ना के के कहने लग रहे हैं। बस। मेरी आंख्यां तै चला जा किते, मर जा किते, रेल तै कट जा जाके। कोई नहीं बाबू, हो गई गलती। इज्जत उल्टी आ जाएगी बाबू। तू परे नै हो ले। कोई नहीं। रहण दो नहीं बे। रहण देने के, तन्ने बेरा है के के हैं लोग। लोग की बात उठ ले। ले। मारा पाछे इज्जत उल्टी आ जाएगी। पैदा होंदे मर जांदा, सबर आ जांदा। हो जाओगे बीमार। काट दे एक बार पाछे। बीमार तो कर दिया इसने, के कसर छोड़ दी? गुण लगा दिया मेरे शरीर में। बंदा है, मेरी आंख्यां तै चले जा ना, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। हरामखोर। पहले दवाई चालण लाग रही सै, क्यों इतना हंगा लाण लाग रहे हो आप? तन्ने तो कह दी, मेरे दिल पे के बीतण लाग रही, तन्ने बेरा सै? समझूं हूँ मैं सारी बातां नै, पागल कोनी मैं। सारे रिश्तेदार थूके मेरे पे, लड्डू की मर जा, तेरा बेटा काबू का कोन तेरे। तो इब किमे कर लोगे के? लिकड़ जाएगा घर तै जिधर है। हाँ, तू संभाल लिए, मेरी बात ना देखिए। खामखा की बात करें इब, जो लिया सो लिया। किसने कही तन्ने रसोई में बड़ जा तू? तो काम तो करना ही था माँ, जब म्हारे लाग गई। हम माफ कर लेंगे, ठीक सै? पर जा। माँ, किसी बात करो आप, मैं बना दूंगी खाना। आज तक बनदा आया है ना, ये भी बन जाएगा। मानूं आप मेरे तै नाराज हो, पर खाणा तै के दुश्मनी, न्यू बताओ। कोई दुश्मनी कोनी, तेरे हाथ की कोई कोन खा के राजी घर में। तेरा बाबू तो जमा भी हाथ कोन लावैगा, खाणा न्यू बेरा पाट गया तो प्रिया नै बनाया सै। माँ, सच में म्हारी गलती होगी, अर मन्ने न्यू ना बेरा था, थमने इनका ब्याह टेक राख्या है, सगाई कर राखी है। मन्ने किसे बात का भी ना बेरा था, ना मैं जिंदगी में भी ब्याह नहीं करवाऊं। आप यकीन करो मेरी बात का। मुंह दिखाण जोगे किते कोन छोड़े तन्ने। अर तेरी क्या गलती? गलती तो म्हारे बेटे की सै। उन्ने सोचनी चाहिए थी। 3 दिन ब्याह के रह रहे हैं, तू करके के चालै है? ना, आप एक बात बताओ, 2 साल से हमने कोई भी फोन, मैसेज, कुछ भी देखे आपके बेटे के फोन में? मन्ने जमा रिश्ता खत्म कर दिया था, मन्ने कोई मतलब नहीं था। इब के मन में आई तो तेरे ब्याह करण की, जिस छोरे का ब्याह धर राख्या हमने। मन्ने तो ना बेरा था, मैं भी वाए बात कहण लाग रही हूँ आप तै। मन्ने माफ कर दो, कहोगे ना उस ढाल सेवा पाणी करूंगी थारी, किसे काम नै ना नाटूं कदे भी, पर मन्ने राजी बोल लो बस। राजी बोल लो, ये फंड है ना, और किते खिंडाइए, हम आप कर लेंगे हमारे घर का काम। माए, प्रिया। हाँ। अरे नलके आले पाणी भरवा दे यार, फेर नलके चले गए। कहूँ माँ तै? कह दे यार, वो रोटी घाल दे, भूख लाग रही है यार। के टाइम हो रहा, टाइम तो देख लिया कर। हाँ, बैठो, बोलूँ माँ नै। माँ नै बोलो। अरे सबकी माँ करेगी ये, तू क्या करेगी? रोटी तो घाल दे बुआ। वो माँ नै मना कर राख्या है रसोई में जाण तै। माँ नै मना कर राख्या? क्यों? के बेरा, मैं दिन में रोटी बनाऊं थी जब भी हाथ में तै सब्जी खोस ली। बोली, कोई जरूरत कोनी रसोई में बड़न की, रसोई का सामान का हाथ लगाण की। बात भी होगी ना? बस वा ए नाराजगी ब्याह आली, बस कोन्या मानती माँ, और ना मन्ने इस घर की बहू मानती। तो या के बात हुई? तो मेरे तै बता ना सके थी। बस उनकी नाराजगी दूर होगी तो बोल लेंगे ढंग तै, कोई बात ना। सै कड़ै माँ? रहण दो, थमने किमे भी कहने की जरूरत कोनी। कौन कहेगा? पड़ोसी कहेंगे के? फिर भी गलती है अपनी, भुगतना तो पड़ेगा आप ही ने। अरे तो भी गलती रह जाएगी के? हौली बोल लो थोड़े। कोई ना, मैं कह दूंगी तो फिर माँ तो घाल देगी, माँ रोटी तो खानी है थमने। तू तो अपना काम कर ले। माँ ए। मन्ने तो इन तै गलत ही कह दी। भाई, तू इब एक बै कह अर चाहे 20 बै कह, कोई फायदा कोनी इन बातां का। अरे, उसका बाप ने तो गोडियां नीचे भी दे लिया हो, हो गया जो हो गया भाई, ठीक सै। घर तै तो को काढे जा नै, घर नै तो बाड़ूंगी, छोरा नी सै मेरा। अच्छा, ठीक सै, तू धर दे फोन नै, बेशक ना आइए भाई। नहीं, इसे घर में के रखणे, मस्त बढ़िया काढ दे फिर। के बात होगी? तो वो तेरली बहू थी, रसोई में तै काढ दी ना हाथ पकड़ के। भाई, तेरा बाबू है ना, हाथ भी कोन लावै खाणा कै, मैं के करूं? मेरी तो जान मरण में आगी, निन्ना तेरा बाबू, निन्ना तू। लाओ ना तो ना, वो खरा है बाबू, कोन खावै रोटी कदे भी। पूछ ले तू तेरे बाबू तै। मैं तेरे तै बूझूं माँ, हाथ पकड़े तन्ने काढी, बाबू ना काढी। तो तेरे बाबू ने बोला, मैं उसका हाथ का खाणा नहीं खाऊंगा मैं, और तू बना लिए और बड़न नहीं देगी रसोई में। ये कौन सी बात हुई? मेरा बनाने दे फिर, तम ना खाणा टाल कर दो। और मेरा ना बनाने दे। बनवा ले भाई, तू बनवा ले, हम तो म्हारा आप बना लेंगे फिर। न्यू के होया करे है, एक चूल्हे पे दो दो जणा का खाणा देना यार। कहूँ तो बहू नू ले जांदी होगी। अक भाई घर का काम कर ले सारा। अक नू ल्यावां, हाँ, तेरी रोटी तू बनाओगी, मेरी वा बनाओगी, हैं? भाई, तेरे बाबू चिलत्तर करो माँ की मोना तो लिया। मैं नू कहूँ, तेरे बाबू का गुस्सा हो लेण दे ठंडा। तेरे बाबू का गुस्सा हो लेण दे बेटा ठंडा, धीरे धीरे बाण पड़ जाएगी। इन्हीं साबत ना लगता माँ मन्ने कि मैं सुधरेगा जीवन में। ये तो बिगाड़न वाले काम करो तुम सारे। बाबू, बाबू नी, अच्छी मन्ने भी कोन लागदी। इब देख ले, तेरे मामा का फोन, के के सुनाण लाग रहा था। मैं कित जाऊं? तो वाए कहूँ ना, चाहे तो सबकी बात सुन ले, चाहे घर बसा ले, के काम होगा? हाँ, तन्ने तो लाग गए मुंडे, सारे गाम में बेइज्जती करवा दी। हाँ बता, अड़े क्यां ती बुलाई तने मैं? मिलना था। फिर किते कैफे कूफे में बुला ले वर, अड़े जंगला में वाड़ दी तने। कैफे में को जान का, मिल गया तो। अच्छा, बता के कहो था? एक साथ काम करां पे, ठीक है, मैं तन्ने पसंद करूँ हूँ, इब देख ले, शादी करनी है। कहना तो मैं भी कई दिनां तै यो ही चाहूँ थी, पर बस शर्मा शर्मी में कोन्या कही गई। अरे इब तू बता के करणा है? तू भी घरां बात कर ले, मैं भी घरां बात कर लूँगा। तेरे घर के मान तो जांगे? मान जाए, मैं आपे मना लूँगा। ठीक सै। हे भगवान भाई। के हूँ, गोडे तोड़ दिए मेरे तो। क्यां तै? क्यां तै ये? बड़ला ने तो करया ब्याह। हाँ। वो छोटला और तैयार कर रहा है एक ने। छोटला? उसने के कर दिया इबे? नू कह है, बड्डा भाई लव मैरिज करके ल्याया, वो कौन रोके थमने? मैं तो करूँगा। आँख काढण लग गया मेरे कानी, बोला, फालतू ना बोल जी बाबू। हाँ। मुंह पे दे उसका। अच्छी बात करे है, खाण ना आया। बोला, फालतू ना बोल जी ये। वो तो पिट कुट के रह भी गया। ये बताओ, कौन सा रास्ता है आप इन्हें? कि चलना? कोई रास्ता कोनी, मरण का रास्ता हो रहा है। इन दोनों ने ना माटी खराब कर दी मेरी। अरे हम खानदानी आदमी थे, हैं? इन्हें जमा भी शर्म नहीं आंदी। ले बाबू माँ कित मुंह दिखाओगे? किसा काला टेम आ गया देखने। औलादें बात नहीं मानती, और कौन मानेगा? बड़ला तो फिर भी ठीक सै, कह सुन के नू सा सा रही जा, किमे उल्टा जवाब कोन देवे। अरे राही तो उसने गेरी है ना, ना इसकी के हिम्मत थी, बड़ला की बड़ाई करने लाग रही तू। राही तो गेर दी, मान गई मैं इस बात ने। कित की छोरी सै, कौन सै, नू तो बता दो मने। उस गेली नौकरी करे है, और कौन सै? उड़े सेटिंग बन गई होगी दोनों की। उसका घर घुर का पता ले लियो, ब्याह कर ल्यावांगे, नहीं तो बेइज्जती हो जाएगी अपनी। ओए री है, के कसर सै? बता, के पता ले लूँ मैं उससे? कर लिए बात तू, कौन सै, कित की है, किस खानदान की, नू तो बूझ लिए कम से कम। ठीक सै, ताम कहो ना, मैं करूंगी बात। आ जाण दे आज ड्यूटी पर तै। इतना गुन्ना है वो, जद तो बोलै कोन्या था, राजी हो रहा था। बड़ला जब ब्याह की ल्याया ना, एक बार भी नहीं बोल्या, देख ले, एक बार भी तेरे कानी बोल्या हो कि मेरे कानी बोल्या हो ना, चुप। म्हारो तो जी छुटाव नहीं था। अक रहण दे बाबू। देख ले, उसे की मेर आवै सी। मैं तो आखिर नू सोची, मखा ले भाई, यो तो बढ़िया बालक सै, कहीं चालेगा, हम मन की शादी करांगे, अब रिश्तेदारी जोड़ांगे और भूल जाएंगे पिछली बातां ने। ठीक सै, किमें कर लेंगे, वो कर लेंगे। के बेरा कितनी बच रही है, मेरा तो ऐसा काम हो रहा है, दिमाग काम ही नहीं कर सकती। घणी टेंशन ना ल्यो। और के ल्यूं, टेंशन देण लाग रही जब आच्छी बात करे, घणी टेंशन ना ल्यो, बार बार में कह दे तू तो। तो और के करूँ तो मैं, नू बता दो मन्ने, मेरे भी गुस्सा ठाण लाग रहे आप। के बताऊं मैं? खड़े हो ल्यो, चल रोटी खा लियो। के करे? पैंट ल्यूं। पैंट तो ठीक सै, माँ के कहण लाग रही है? ठीक है माँ, माँ के कहवे? अरे तो थोड़ा बहुत घर बार का देख ले, शर्म कोनी आंदी के तन्ने? तन्ने देखी थी? अरे तो मेरी तो मजबूरी थी यार, मेरा तो बहुत पुराना रिलेशन था। कोई मजबूरी ना होंदी, जो कर ले ना मजबूरी कहा करे, ठीक है? मैं भी कर लूँ, मेरी मजबूरी है। के बात रे? के बात? आज तेरे तै किमे कही सै, पैसे बाबत, पढ़ने बाबत? कोई नहीं, ना कही तो काम कर ले भाई। खाल तार लूंगा मैं, फिर मान जाएगा। ये कोई बात नहीं हुआ करे भाई, ठीक है? तू तार ले खाल, तन्ने करया, ते मेरे को ली मन्ने फिर। तो मेरे लिए तेरी। भाई, मैं तो करूँगा। कोई ना, बाबू बताऊंगा तन्ने, करेगा तू। ते देही तोड़ेगा, मैं छोड़ दिया थोड़े बहुत मार के ना, जान तो मार दिया था ना। कोई नहीं, बाद में देखांगे क्या होगा, जो होगा। ये मिले ना बाबू तै कह रहा था। कोई नहीं। मिल लिया बाबू तै? बाबू तै बता रखी है, ठीक है। बाबू के करेगा? ये तन्ने करया, मार के रह लिया, ये मैं देख लूंगा फिर। ठीक सै, तेरी शर्म बात है, तो मैं क्या बताऊं। वो 2 दिन की छुट्टी ली थी उस रिंगट ने, आज बेरा कोनी सवेर का कड़े चाल के जा रहा वो। धक्के खांदा हो किते। यो आएगा, उरा आ रे। हाँ बाबू। के फंड है यो? शादी कर ली। शादी कर ली? थोड़ी बहुत शर्म कोनी आई तन्ने? हैं? बंडा ने शर्म कोनी आई बाबू, मन्ने के शर्म आवती। फिर बड़ला तो कुआं में पड़ेगा, तू भी पड़ेगा उसकी गेली। पड़ जाऊंगा बाबू। पड़ जाऊंगा, शर्म तो है कोनी कती। बाबू, इब का हाथ ना लगा दिए, ठीक है? बंडा ने मार खा लियो कि मैं कोनी खाऊं। ऐ तू तो कम से कम म्हारे तै मिल लेती, बेरा पाट जाता हमने भी। बाबू, मेरी क्या गलती है? अरे यो मेरे तै नू बोले कि मेरे माँ बाप राजी हैं। तो तेरे माँ बाप के मर गए थे, वो भी तो आशिक थे। के बेरा, कित तै ल्याया है, कौन माँ बाप सै? तो तेरे माँ बाप के मर गए थे, वो तो आशिक थे। मेरे माँ बाप कित तै थे, जब अगला नू कहण लग रहा कि मेरे घर के राजी हैं और मेरे घर के ना वो क्या पे रह जाए, तू भीतर नै ले चल, ठीक सै। हाँ, ये तो भुगते लागांगे। बोल। शर्म है कोनी जमा, बेशरम। कलजुग आ गया, और कलजुग। मर जावे तो भी बट्टा लागेगा इनका। के कर लाग रही है? कुछ ना, बैठी थी। कुछ खा पी लिया कर। के खाऊं पीऊं? तेरे घर क्यां का रोल देख लिया मन्ने तो, तू तो नू कह था बहुत राजी हैं, ये है, वो है, फलाना। ये तो कती भी राजी ना लागते। तू टेंशन ना ले, आपे मान जाएंगे, ठीक है? मन्ने तो खैर किस चीज की टेंशन होवेगी। अर तेरा बड्डा भाई ना दिखता, वो कित है? आ जाएगा, तन्ने के कर लेना बड्डा भाई ते? मैं तो बूझूं, तू कहवे था कि गुस्सा ले, ब्याह होवेगा, कदे मारण लाग जाऊंगा, मन्ने तो डर और लागण लाग गया। घणी फिक्र ना करया कर किसे की, अपना काम करया कर, ठीक है? ठीक है, समझ में तो कर दिया। सिमरन। हाँ बेबे। रसोई में काम ना करे बेबे, मेरी सासू लड़ेगी। और मेरी तो के, खैर तो दोनों की है, खूब लड़ेगी। तू जा, बाहर चल जा, आराम से बैठ। क्यों, के कोनी बड़न देती वा रसोई में, तने बेरा है? इस घर की बहू हूँ मैं, और फिर वो क्यों लड़ेगी? हाय, अपने दोनों की सेम कहानी है, धक्के तै बहू बनी है आपां। इब ये अपनावेंगे जद अपनावेंगे, और जब तक माँ नहीं मानेगी तब तक वा रसोई में ना बड़न दे। मैं भी ब्याह के 1.25 महीना, 1.5 महीना पाछे रसोई में बड़ी थी। मेरी बात सुन बेबे, मैं इस घर में ब्याह ली आई हूँ और मेरा हक है, बराबर का हक है। ए हक तो है, फिर मैं नू थोड़ी कह रही हूँ तू इस घर तै लिकड़, पर रसोई में कोनी आण दे माँ। चल। मैं आप देख लूंगी रसोई में, और तन्ने ज्यादा टेंशन लेने की जरूरत ना है। खामखा लड़ाई होगी और तो कोई ना, हो जाएगी। खड़ी खड़ी सारी बात सुणू थी मैं, तेरी हिम्मत किस तरह होगी? हिम्मत के? इब खड़ी हूँ इस तरह, हिम्मत पहला होगी रसोई में आण की? मेरे स्यामी बोलण की तेरी हिम्मत? मेरे पै हाथ ठाण की जरूरत ना है बुड्ढी, समझ गई? बटली दाब ली होगी, मैं ना दब्बूं तेरे तै। बाहर निकल। तू लिकड़, लिकड़, तू लिकड़। आई बड्डी अड़ै। ये कलेश मचा रखा है इन्होंने। कुछ नहीं, बस इतना ही फर्क था। पहले मैं माँ की सुन लिया करती, स्यामी बोलण की हिम्मत ना होया करती। ये माँ की टक्कर की आ गई एकदम। आपने बेरा है, रसोई में काम लाग रही थी, मन्ने नू कह दी उससे, मखा बेबे काम ना करा रसोई में, माँ ने कोनी पसंद आओगा। मन्ने भी कम से कम डेढ़ दो महीना बाद जाके रसोई में बड़ी हूँ, जब हाथ लगाया खाणा पीणा का। वा कड़े डटे थी, इसा धक्का मारा माँ के, दूर जाके पड़ी माँ। राजी हो के बताओ, हैं? शर्म आनी चाहिए। और खुश हो रही है कि माँ की टक्कर की आगी। देखो, उन डेढ़ महीना में इसा के हो गया, जिसी पहले थी, उसी ही हूँ। जो इज्जत चली गई थी अपनी गलती की वजह से, वा भी उल्टी ना आई। तो रह। फिर इतनी नाराजगी क्यों दिखावे इंसान? पहले दिन तो ही मान ले। तो दोनों जनी मिलके नु कूट दो और। मतलब? मतलब के, इतनी बोलो थी तो मारे कोन्या सकता रैपटा? मेरी तो कोई हिम्मत होई ना, मन्ने ठा के बगा दे जणा। हाँ, वा मार दे यार, बहुत तन्ने बड़ी खली सै, 100 ग्राम बोझ कोनी, दो हाड ले रही सै। हाय, मैं क्यों किमे कहूंगी, मन्ने तो आगली गेल्या रल मिल के रहना, सुथरी ढाल, दुश्मनी पालो माँ, मैं नहीं। तो चाहो थी माँ गदन गदन तोड़ दे, मार दे, ना क्यों कहानी। कहनी ना। इसा किमे कोनी। पर ना, सही बताऊं, राजी तो हिसाब तो हो रही है तू। मैं नू सोचा करती, माँ आगे बोलण की तो बाबू की भी हिम्मत कोनी, पर या तेज तलवार है, नू लगा लो ना, भिड़ जियो थम तो। मन्ने क्यां ना भिड़ना? हाँ, कदे वो खो खो करके, "बेटा, एक गिलास पानी पकड़ाइए," डाढ़ा ने पाड़ देगी। डाढ़ियां देख के डर जाएगी। हाँ, यो जंगल सबका खड़्या है। जंगल ना आयो। ये मन्ने घर तै कदे भी काढ सके हैं, अर जिस काम तै मैं आ री हूँ ना, तगाजे तै वो काम कर ले री, ना तो मन्ने आड़े तै चालती कर दे। सिमरन, यो के करण लाग रही है तू? चा में अलग तै के मिलावे है? कुछ ना, अर तू आड़े के करण आई है? मैं आड़े के करण आई हूँ? दूसरा देश तो कोनी आई मैं, इसे घर में रहूँ हूँ। अर रसोई में आ गई थी, कोई बड्डी बात कोन्या। के मिलायो चा में? कुछ ना, मैं के मिलाऊं थी? अर चा में मीठा कम था, चीनी घोली है। नू अलग तै चीनी कौन मिलाया करे? अर फिर कागज में चीनी कौन ले रहा है? ये चा बनवाई किसने, पहले तो नू बता। अरे मन्ने कही थी, के बात होगी? तू तो बाहर जाई थी प्लाट में, 10 रुपये मार लिए। आपने बनवाई है चा? मन्ने तो चाय की कही थी, इन्ने सुन ली होगी। के मिला है इस चा में, बतांदी कोन्या? कागज के ढूंढा है? ले मैं ही बता दूंगी, डर मारा है के थारा? तू किमे ना बतावे, बाहर ने चाल तू। माँ, माँ! हाथ छोड़ पहले ते। मैं तेरी घेटी बोच दूंगी। हाँ, बोच देगी। के बात होगी? थारे बेटा ने चा बनवाई थी इस पे। इसतै नू बूझो चा में के मिलाण लाग रही है? जहर दिया था चा में, बता। हैं? हाँ, जहर दिया था। तेरी इतनी हिम्मत होई के? मेरे पे हाथ ठाण की जरूरत ना है। फिर माँ, इस तै के दुश्मनी मेरी? मैं तो ब्याह ना, ना। बताऊं दुश्मनी? ब्याह तै 2 दिन पहले जिससे तन्ने रिश्ता तोड़ा था ना, वो मेरी सगी मौसी की छोरी थी। अर वो बेचारी शर्म के मारे मर गई। अर तन्ने अपना घर बसा लिया, मार के तो मैं तन्ने रहूंगी। छोड़ दे। देख रहा तू, भाई ने मार ला रही। हम मारूंगी। तू मेरे ते प्यार का ढोंग करे थी, मेरे भाई ने मारण आई तू। तन्ने के लगा मैं तन्ने प्यार करूं? अरे मैं तो बदला लेण आई थी इस घर में। जान तै मार दूंगा, म्हारे घर कानी देख्या भी तो, ठीक है, चले भी। देख ले भाई। के देखूं बाबू? आजकल बेरा नहीं पड़ता, इंसान के रूप में आ जाए। देख। वो तो ठीक है माँ, थमने मेरे तै कही थी कि इस पर ध्यान रखिए, सही कोन लागती मन्ने या। और ध्यान रख्या तो बेरा पट गया इस बात का, ना तो पी भी लेवे रही है उस चा ने। न्यू के बेरा पट है बेटा, बता। हम तो बाहर बैठे थे आराम से, उतना आवाज मारी जब आए भीतर। असली खानदान का यो आड़े बेरा पट है जी। ठीक सै, कोई बात नहीं, भगवान ने इतने में इज्जत रख दी ना। चा पी ले तो के कराया कि कौन से कुआं में पड़ा है। थे जोगे कोन थे कुआ के। कोई ना। खुश रहो बेटा। आ जा माँ। देखो, मैं तो गेली गया उसके।